लगता है कुली भस भस गिर गए लइको बा काज ने कहां रहत। ए मनी बेटा। हां बाबू। आज हमरा दोहना के तरकारी खाए के मन कर। एही बेरा तहार बाबू दोहना के तरकारी मन करता खाए के। हां बेटा आज दोहना के तरकारी खाए के मन कइले बा। ए बाबू हमर मुर्गा का मन करता तरकारी खाए के। बाप से जबान लड़ावत रह। तोरा शर्म लागत है कि नहीं लागत ते बाप से जबान लड़ावत। ना बाबू हम लजी मके हमरा डर लागत। जो हम तोरा के अकेला नहीं कहत। बोकावा के लिया ये गधावा के लिया आज हम दोहना के तरकारी खाए के मन कइले बा। पाक अरे बोकावा का है ना उस्ता कारी थोड़ा समय बाबू का मन कइले बलन फिश के तरकारी खाए के। अरे गधा हाँ बोकावा चल एकरा बाबू ही ध के ले चली जाए एकरा के चल तक बड़ा खराब खराब कहत देखत रे बड़ फिश के तरकारी होला रे ना रे चल अरे चल ओ ला ला रोत रे हाय चल अपना बाबू आओ चाचा है ना वाह हां बबुआ आज तारा सोच में खाए के मन को देले बा। अरे बोकावा आज हमरा एकदम सच में खाए के मन कर देले बा एकदम। हां एकरा मालूम नहीं के ना देखो लइका कहता हमारा बाबू के मन करता लंड फिश के तरकारी खाए के चले कर बाबू के बता दीजिए कि लइका ऐसे जाके हमने कैसे कहता। हां चल तो बता दीजिए चल भाई चल बता। क्या चाचा तू इतना नीचे गिर गइल बड़ा तारा मन करता लंड फिश के तरकारी खाए। कौन कहता रे सरवा ए चाचा आताना मत खिसिया तार लइकवे त कलस हमनी के हो जा बैठ रही जात कहता अरे बोकावा गधावा हेने आवस हमारा बाबू के मन करता लंड फिश के तरकारी खाए के। अरे मनी आई जौन कहलास तवन सच बात ह ना बाबू ई झूठ बोलता सो हम तो कन के हमरा बाबू के मन करता दोहना के तरकारी खाए के। अरे बोकावा हां गधावा होई देख दोगलवा के बेटावा का तना झूठ बोलता। अरे बोकावा गधावा आज हमरा तोहन के गरिया देला छ। ओह नो ए मनिया आज तोरे चलते है बूढ़ बाप गाड़ी सुनता न तई बोकावा गधावा गरिया देता छ। चाचा हो प्रणाम। अरे सुअर के बच्चा भगला संगना भगला सर रे। ठीक बा चाचा गोड़ छू के गोड़ लागत नहीं। चल भाग भाग जातन जे चाचा अगला डिश में भेंट होई तारे के दोहाना के ना लंड फिश के जरूर बाकी फिर होय बात बोल बे रे। जातन जे बाय चाचा।